السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. مدرسہ مولانا آزاد اپر پرائمری اسکول کلاس پریپ سبجیکٹ ہندی. آج ہم چار اکثر کے شبدوں کا ملان کریں گے. چ پ را سی چپراسی त र का री तरकारी म हा रा नी महारानी द र बा री दरबारी प ट वा री पटवारी ब ल वी र बलवीर म हा रा नी महारानी द र बा री दरबारी प ट वा री पटवारी ब ल वी र बलवीर त र का री तरकारी च प रा सी चपरासी चपरासी को चपरासी से मिलान करेंगे. तरकारी तरकारी को तरकारी से मिलाएंगे. महारानी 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 को महारानी से मिलाएंगे. दरबारी दरबारी को दरबारी से मिलाएंगे. पटवारी पटवारी को पटवारी से मिलाएंगे. बलवीर बलवीर को बलवीर से मिलाएंगे. यही काम हम एसडब्ल्यू में भी लिखेंगे.